आलिया सालार मंगी जी खूबसूरत शायरी अवां दोस्तनि जी नज़र। 20 साल गुज़री अञा तूं न आएं, 20 मां बि विखरी अञा तूं न आएं। 20 साल गुज़री अञा तूं न आएं, 20 मां बि विखरी अञा तूं न आएं। अखियुनि में ठरी वियल ही सपना समूरा, वरी आया उसरी अञा तूं न आएं। नए साल जो ही नऊं सिज निरालो, पियो उभ में उभरी अञा तूं न आएं। हीअ दिलि भी विञायल पखी वांगे रोई, चवे थी हा उॾरी अञा तूं न आएं। उतर वाव वांगे जवानी बि तकड़ी, उतर वाव वांगे जवानी बि तकड़ी, वई नेठि निकिरी अञा तूं न आएं। गुलाबनि जी रुत में ही संसार सारो, पियो आहे निखरी अञा तूं न आएं। 20 साल गुज़री अञा तूं न आएं, 20 मां बि विखरी अञा तूं न आएं।